ॐ प्रां प्रीं प्रौं सः शनिश्चराय नमः। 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 ॐ प्रां प्रीं प्रौं सः
शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनिश्चराय नमः।